सो केमती अच्छा पिलाने भलरे अच्छा ना सेमती भलरे था स्वागत करुँच आप फेवरेट चैनल सुपर स्टडी को। तो पिलाने जो +3 फास्ट सेमिस्टर एजुकेशन ऑनर्स पिलांकर क्लास करुले तो एजुकेशन जो ऑनर्स पिला रहिले आमे तांकर कोर पेपर प्राय तो कोर पेपर 1 आउ कोर पेपर 2 रो यूनिट 3 जे आमे कंप्लीट कर देथिले। केवल तांकर आ गोटे गोटे यूनिट थिला। कोर पेपर 1 रो यूनिट 4 थिला, कोर पेपर 2 रो भी यूनिट 4 थिला। तो आज से कोर पेपर 1 जो पिला आपण मानकर अछि यूनिट 4 टा को आज आमे देखिबा। तो यूनिट 4 रे आपणकर कोन अछि एट देखंतु। यूनिट 4 रे आपण मानकर अछि कि महान शिक्षागत चिंताधारार अवदान बा कंट्रीब्यूशन ऑफ द ग्रेटेस्ट एजुकेशनल थिंकर। आपण जो एजुकेशनल थिंकर अछि से माने एजुकेशन वे रे तांकर सब थिंकिंग बा कंट्रीब्यूशन कोन अछि सेटा को आज देखिबा। आमे आज रो क्लास रे पार्ट 1 क्लास रे प्लाटो आउ अरिस्टोटल को शिक्षागत एटी फास्ट शिक्षागत मत, शिक्षार लक्ष्य, शिक्षादान पद्धति एवं शिक्षकर भूमिका अच्छी यहीटा को आज कंप्लीट करवा। देन सेकेंड क्लास रे आउ गोटे, देन थर्ड क्लास रे आउ गोटे करी कंप्लीट करदेवा। देन जीवा कोर पेपर टी को। ठीक अच्छे, चलो स्टार्ट करवा। एटी फास्ट देख प्लाटों जीवनी, ए जीवनीटा आप पढ़ीदेवे कारण किसी नहीं यहाँ आप मन रखा तो जीवनी अरिस्टोटल को महान गुरु एवं सक्रेटिस योग्यता ये सब अच्छी आप पढ़ीदेवे। रचनावली 3टा आप लिखिले बेटर हम। द रिपब्लिक गोटे जाऊ कहते पॉपुलिस्ट पुस्तक, देन स्टेट्समैन भी आउ द लॉज भी गोटे अच्छी। तो यहाँ है रचना। ये आसला कि प्लाटोंकर शिक्षागत दर्शन कौन, जो प्लाटो रहिले शिक्षागत दर्शन कौन अच्छी देला। ये प्लाटों शिक्षागत दर्शन मुख्यतः आदर्शवाद उपर पर्यवेसित। मोस्ट इम्पोर्टाट प्लाटों शिक्षागत दर्शन क्या उपर पर्यवेसित ना आदर्शवाद उपर पर्यवेसित। प्लाटोंकर शिक्षा दर्शनर मुख्य लक्ष्य थिला एक आदर्श राष्ट्र गठन करने। एथि निमंते से एक स्वतंत्र चिंताधारा शिक्षा व्यवस्था प्रचलन करथिले। प्लाटो शिक्षा माध्यम समाजर विभिन्न वर्ग मध्य राजनैतिक चेतना एवं कर्तव्य भावना सृष्टि करथिले, सृष्टि करिबा पई चाहुथिले। तांको मतरे शिक्षार लक्ष्य हेले मनीष मस्तिष्क रे थिबा ज्ञान रूपी अंधकार हटाई ज्ञानर ज्योति करवा। तो प्लाटों शिक्षा दर्शन कौन ना, प्लाटो सब बेले गोटे जिनस मन रख, से आदर्श उपर अधिक कौन प्रभावित होते। से चाहूले गोटे आदर्शवादी राष्ट्र जमी गठित हो, से सब बहुत प्रकार स्टेप नौले। देन तांकर शिक्षार अर्थ कौन ना, प्लाटो शिक्षार संज्ञा देवाकू जाई कहिसंती उपयुक्त समय रे आनंद ओ दुख अनुभव करिवार शक्ति ही शिक्षा। कौन ना उपयुक्त माने ठीक समय रे तमे जो आनंद आ सुख को अनुभव करि पारुछो सेईटा ही कौन ना शिक्षा। यह शिक्षार्थीर शरीर रे और आत्मा रे समस्त सौंदर्य एवं समस्त पूर्णता विकसित कराए, जहाँपाई से समर्थन अटे। देन आसला शिक्षार लक्ष्य। गोटे प्लाटों मतरे गोटे मनुष्य भितर बा गोटे पिला मध्य शिक्षार कौन सब नेचर देखा लक्षण कौन सब देखा दरकार। तो शिक्षार्थी मानकर शारीरिक विकास साधन से केंदी शारीरिक, कारण जदि शरीर उपर आमे फोकस न दबा ना ताहले किछि होबनी। तो तेणु शारीरिक विकास उपर भी गुरुत्व देबाकू पड़िबो। तापरे मानसिक विकास, मेंटली हेल्थ उपर तमे विकास करिवो। आवेगिक, एटा आवेगिक लिखा है स परीक्षा देखा बट एटा आवेगिक विकास हबो जेमती सामाजिक विकास। देन आसला नैतिक विकास, शिक्षार्थी मानकर मानविकतार विकास साधन। देन आत्मीय विकास साधन, शिक्षार्थी मानकर हृदय रे न्यायपरायण सृष्टि करिबा, अंतर्निहित गुणावलीर विकास करिबा, हृदय रे देशात्मक मनोभाव सृष्टि करिबा एवं चारित्रिक विकास करिबा। आको किछि डिस्क्राइब करिवार आवश्यक नाही, केवल आपण मन रखिथिबे 11टा लिखाई छी, आपण 6-7टा कारण तांको जीवनी लिखिबे, शिक्षादानर अर्थ लिखिबे, ए सब लिखिला बेलू आपण लॉन्ग क्वेश्चन गोटे कभर हो जिवो, तो ताको डिस्क्राइब करिवेनी। देन एठी आसिला पाठ्यक्रम। प्लाटों मतरे पाठ्यक्रम कौन होगा आवश्यक। प्लाटो रिपब्लिक रे एक राष्ट्र नियंत्रित बाध्यतामूलक शिक्षा व्यवस्था एवं शिक्षा निमंते उद्दिष्ट पाठ्यक्रम संपर्क में सूचना मिले। प्लाटो निजर शिक्षा योजना को 2 भाग में विभक्त करथिले, यथा प्रारंभिक शिक्षा बा मौलिक एवं द्वितीय कौन है ना उच्च शिक्षा। प्राथमिक शिक्षा प्राथमिक शिक्षा बाल्यकाल युवावस्था पर्यंत दि जाए, विशेषकर यह सैन्य श्रेणी निमंते उद्दिष्ट। प्राथमिक शिक्षा कहाँ उद्दिष्ट ना, ये जो सैन्य श्रेणी निमंते उद्दिष्ट। एमती छोट छोट पॉइंट को मन रखुता पिलाने। युवावस्था प्रेरणावस्था बा
ମୁକ୍ତ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରୁଥିଲା ଏବଂ ଏହା ଶାସକ ବର୍ଗ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଥିଲା। ଦେନ୍ ଆସିଲା ଫାଷ୍ଟ ମୌଳିକ ଶିକ୍ଷା। ତ ତାଙ୍କର ମୌଳିକ ଶିକ୍ଷା କ'ଣ ବା ମୌଳିକ ଶିକ୍ଷା ବା ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷା, ତ ସେଥିରେ 3ଟି ପର୍ଯ୍ୟାୟ ହେଉଛି। ଗୋଟିଏ ହେଉଛି ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟ ଯେଉଁଟାକି 6ରୁ 14 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ସିମ୍ପଲ ୱେରେ ଲେଖା ହେଇଛି, ଆପଣ ବୁଝିପାରିବେ। ଯଦି ନ ବୁଝି ହେଇଥାନ୍ତା ମୁଁ ବୁଝେଇ ଦେଇଥାନ୍ତି, ବଟ୍ ଆପଣ ପଢ଼ିଲେ ବୁଝିପାରିବେ, ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି। ଥରେ ପଢ଼ନ୍ତୁ, ଦେଖିବେ, ବୁଝିପାରିବେ। ନ ବୁଝିପାରିଲେ ମୋତେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଦେନ୍ ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ, ଏଟାକୁ 3 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଥିଲା। ସେମିତି ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷାକୁ ମଧ୍ୟ 2 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଗୋଟିଏ ହେଉଛି 20ରୁ 35 ବର୍ଷ, ଆଉ ଗୋଟିଏ ହେଉଛି 35ରୁ 50 ବର୍ଷ। ଏଇଠି ଦେଖ 35ରୁ 50 ବର୍ଷ ସିମ୍ପଲ ୱେରେ ଲେଖା ହେଇଛି, କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ନାହିଁ। ଦେନ୍ ତାଙ୍କ ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତି କ'ଣ? ଏ ପିଡ଼ିଏଫ୍ଟା ପିଲାମାନେ ମୁଁ ଟେଲିଗ୍ରାମରେ ଅପଲୋଡ଼ କରିଦେବି, ସେଇଠୁ ହିଁ ନେଇଯିବେ। ଯଦି ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ନେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ନେଇଯାଆନ୍ତୁ। ଠିକ୍ ଅଛି। ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତି କ'ଣ ରହିଲା ନା, ପ୍ଲାଟୋ ତାଙ୍କ ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତିରେ ସେମିତି କୌଣସି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପଦ୍ଧତିକୁ ଜୋର ଦେଇନାହାନ୍ତି। ତାଙ୍କ ମତରେ ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କୁ ଆନନ୍ଦ ପ୍ରଦାନ କରିବ ସେହି ଶିକ୍ଷା ଯାହାକୁ ଦିଆଯିବା ଦରକାର। ଶିଶୁ ଆହ୍ଲାଦ ପ୍ରିୟ ଓ କ୍ରୀଡ଼ା ପ୍ରିୟ, ତେଣୁ ସେ କ୍ରୀଡ଼ା ପଥକୁ ପ୍ରଥମେ ଜୋର ଦେଇଥାଏ। ଶିକ୍ଷାର୍ଥୀର ସର୍ବାଙ୍ଗୀନ ବିକାଶ ନିମନ୍ତେ ଶିଶୁର ଶାରୀରିକ, ମାନସିକ, ନୈତିକ, ସାମାଜିକ ଓ ଆବେଗିକ ଆଦିର ବିକାଶ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥାଏ। ସେ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର, ବ୍ୟାଖ୍ୟା, ଯୋଜନା, ମୂର୍ତ୍ତରୁ ଅମୂର୍ତ୍ତ, ଭାବନାରୁ ପରୋକ୍ଷ, ଆରୋହୀ ଓ ଅବରୋହୀ ପଦ୍ଧତି ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରଦାନ ଦେଇଥାଏ। ତ ପ୍ଲାଟୋ ଏମିତି ବିଶେଷ କିଛି ଜିନିଷ ଉପରେ କ'ଣ ଫୋକସ୍ କରିନଥିଲେ। ସେ ତାଙ୍କ କଥା କି ନର୍ମାଲ ଶିଶୁ ଯେଉଁଠାରେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ୍ ଅଛି ସେଇଟା ଦେବା ଆବଶ୍ୟକ। ଦେନ୍ ଶିକ୍ଷକଙ୍କର ଭୂମିକା କ'ଣ ଆସିଲା? ଦେନ୍ ଯେକୌଣସି ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଶିକ୍ଷକଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ଏକାନ୍ତ କାମ୍ୟ। ପ୍ଲାଟୋ ତାଙ୍କର ଶିକ୍ଷା ଦର୍ଶନରେ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ଉଚ୍ଚ ସ୍ଥାନ ଦେଇଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି ଗୁରୁ ସତ୍ୟର ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ଓ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରତିରୂପ ସଦୃଶ। ଶିକ୍ଷକଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ, ଜ୍ଞାନ, ରୁଚି, ପ୍ରୀତି, ପରିପକ୍ୱତା ଓ ଚରିତ୍ରବତ୍ତାରେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ଯଥେଷ୍ଟ ଉନ୍ନତ ହେବା ଆବଶ୍ୟକ। ଶିକ୍ଷକ ସର୍ବଗୁଣ ସମ୍ପନ୍ନ ହେଲେ ଛାତ୍ରର ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ବିକାଶ ସାଧିତ ହୋଇପାରିବ। ଶିଶୁକୁ ବାସ୍ତବମୁଖୀ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ତାହା ଜୀବନରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଆଣିବା ପାଇଁ ଶିକ୍ଷଣ ହିଁ ଉପଯୁକ୍ତ ପରିବେଶ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ଯେମିତିକି ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଆମର ଶିକ୍ଷକଙ୍କର ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ଅଛି, ଇଏ ବି ସେୟା କହୁଛି କି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅଛି। ଦେନ୍ ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ନାରୀ ଶିକ୍ଷା ପଢ଼ିଦେବେ, ମେ ବି 2 ମାର୍କିଆ ଏଇଟା ଆସେ, ଇଜିଲି ଲେଖା ହେଇଛି, କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ନାହିଁ। ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ଲାଟୋଙ୍କର ଅବଦାନ କ'ଣ ରହିଲା ନା, ଶିଶୁ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ବିକାଶ, ଏକ ସନ୍ତୁଳିତ ବିକାଶ ଧାରା, ଉତ୍ତମ ନାଗରିକତା ସୃଷ୍ଟି ଓ ମୂଲ୍ୟବୋଧ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ପ୍ରଦାନ, ସାର୍ବଜନୀନ ଶିକ୍ଷା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା, ଦେନ୍ ଉଭୟ ନାରୀ ଓ ପୁରୁଷକୁ ଶିକ୍ଷା ପ୍ରଦାନ, ସାରା ଜୀବନ ନିମନ୍ତେ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା, ଆଦର୍ଶ ରାଷ୍ଟ୍ର ଗଠନ ନିମନ୍ତେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀକୁ ପ୍ରୋତ୍ସାହନ କରିବା, ଶିକ୍ଷାର ବିଭାଜନ, ବୈଜ୍ଞାନିକ ନୀତି ପ୍ରଚଳନ କରିବା, ସ୍ଥାନ କାଳ ଓ ପାତ୍ରକୁ ନେଇ ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତି କରିବା। ବୁଝିଲା? ପ୍ଲାଟୋଙ୍କ ଶିକ୍ଷା ପଦ୍ଧତିର ଦୋଷ ତ୍ରୁଟି ବି କିଛି ଗୋଟେ ରହିଛି, ଆପଣ ପଢ଼ିଦେବେ। ଆକୁ ଡେସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ଯେମିତି ପଏଣ୍ଟ ୱାଇଜ୍ ଲେଖା ହେଇଛି ଆପଣ ସେମିତି ପଏଣ୍ଟ ୱାଇଜ୍ ଲେଖିଦେବେ। ଯେଉଁଠି ଡେସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା କଥା ମୁଁ ସେଠି କହିବି। ଦେନ୍ ଗୋଟେ କନକ୍ଲୁଜନ୍ ଦେଇଦେବେ। ଦେଲା ଏଠି ପ୍ଲାଟୋଙ୍କ ଶିକ୍ଷା ପ୍ରଣାଳୀରେ ଯେତେକ ଦୋଷ ତ୍ରୁଟି ଥିଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଶିକ୍ଷା ସମ୍ବନ୍ଧିତ ଚିନ୍ତାଧାରା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅନ୍ୟ ଦାର୍ଶନିକମାନଙ୍କ ଠାରୁ ଭିନ୍ନ। ତାଙ୍କର ଏହି ଚିନ୍ତାଧାରା ସର୍ବଦା ପ୍ରଶଂସନୀୟ ଓ ତାଙ୍କର ଶିକ୍ଷା ଦର୍ଶନ ଏବଂ ଶାସନ ଉପଯୋଗୀ ଶିକ୍ଷା ଯୋଜନା କହିଲେ ଭୁଲ ହେବ ନାହିଁ। ତାଙ୍କର ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଯେଉଁ ମହାନ ଅବଦାନ, ସେଥିପାଇଁ ସାରା ବିଶ୍ୱ ଆଜି ତାଙ୍କ ପାଖରେ କ'ଣ ନତମସ୍ତକ। ମାନେ ଯାହା ବି ହେଲେ ସେ ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରୋଲ୍ ବା ଭୂମିକା ନିର୍ବାହ କରିଛନ୍ତି। ବୁଝିଲା? ତାପରେ ଯିବା ଏଠି କେଉଁଠି ନା ଆରିଷ୍ଟଟଲଙ୍କ ପାଖକୁ। ତ ଏଇଠି ଆସିଲା ପିଲାମାନେ ଆରିଷ୍ଟଟଲ କ'ଣ ଦେଲେ କି ତାଙ୍କ ଜୀବନୀ, ତମେ ତ ମୁଁ କହିଛି ପଢ଼ିଦେବ, କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ନାହିଁ। ତାଙ୍କ ଜୀବନୀରେ ବହୁତ ଇଜିଲି ବୁଝି ହେଇଯିବ। ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ନେଇଯାଉ ଟିକେ। ଏଠି ଆସିଲା କି ଆରିଷ୍ଟଟଲଙ୍କ ଶିକ୍ଷା ଦର୍ଶନ କ'ଣ? ଶିକ୍ଷା ଦର୍ଶନ ଇତିହାସରେ ଆରିଷ୍ଟଟଲ ଯେଉଁ ଯୁଗାନ୍ତରୀକାରୀ ତଥା ଐତିହାସିକ ଶୈକ୍ଷିକ ଚିନ୍ତା ତଥା ଅନୁଭବ ନିର୍ଦ୍ଦେଶନ ଦେଇଥାନ୍ତି, ତାହା ଅନ୍ୟ ଦାର୍ଶନିକ ତଥା ଶିକ୍ଷଣବିତ୍ଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ କ'ଣ ନା କ୍ୱଚିତ୍ ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ତାଙ୍କର ବିଜ୍ଞ ଓ ଜ୍ଞାନର ପରିଭାଷା ଅନୁସନ୍ଧାନ ଦିଗକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିବା ମାନବ ଜାତିର ସୁଖ ଓ ଉନ୍ନତି ପାଇଁ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଥିଲେ। ତାଙ୍କ ମତରେ ଏହି ଲକ୍ଷ୍ୟ ମୂଳ ଶିକ୍ଷଣ ଦ୍ୱାରା ହିଁ
ही पूर्ण होता है ताकर माने मूल शिक्षा उपर से कहूँ कि जो शिक्षाटा आम करवा ना तार मूल शिक्षा उपर अधिक केमती गुरुत्व प्रदान कर देन शिक्षार धारणा कौन कनसेप्ट कौन देले एठी कि जड़े चिंताशील व्यक्ति भाव में जड़े दार्शनिक विज्ञ जनजाति गठन पर एक सुचिंतित शिक्षागत पद्धतिर गुरुत्वपूर्ण प्रदान होता है से नैतिकता शिक्षा और उत्तम चरित्र विकास उपरे गुरुत्व देइथिले अरिस्टोटल व्यवहारिक कौशल एवं तत्वगत ज्ञान को गुरुत्व देइथिले शिक्षण पाई एक संतुलित और वस्तुगत आभिमुख्य को प्रोत्साहन करथिले तो प्लाटो कहा उपरे गुरुत्व देइथिले ना गोटे केमती उत्तम शिक्षा नैतिक शिक्षा उत्तम चरित्र गठन करिब तो ता उपरे भी गुरुत्व देइथिले आउ कहा उपरे ना व्यवहारिक कौशल किबा तत्वगत माने तत्व अनुଯାयी गोटे तत्वगत ज्ञान को गुरुत्व से देइथिले देन अरिस्टोटल आ पाठ्यक्रम कौन रहिला अरिस्टोटल एक संतुलित पाठ्यक्रम रे विश्वास करुथिले शिक्षार्थी मानकु क्रीडार सुजोग शारीरिक तालीम संगीत तर्क विज्ञान और दर्शनर अध्ययन इत्यादि पाठ्यक्रम रे पढ़ाइबा सुजोग देवा उचित बोली से मत प्रकाश करुथिले यह शिक्षार्थीर शारीरिक मन आत्मा पाई विकास सिद्ध प्रणाली होई परिबो शिशु सामग्रिक शिक्षा और विकास शिक्षार एक सुसंगत विकास को अग्रगति करि परिबो प्राथमिक शिक्षार यह विधेय हेबा उचित माने कौन सी मैंने सब प्रकार केमी क्रीड़ा मध्यम तर्क मध्यम शारीरिक फिजिकल माने जहाँ आम ड्रिल बा ट्रेनिंग कही था ड्रिल आम जमी शनिवारिया करूँ तो से वे जदि आम शिक्षा दबा ना पिलामानकु तो से पाठ्यक्रमटा बा से जो आमर जो पढ़ाइबा टेक्निकटा रहिबो सेटा सबुठारु बेस्ट रहिबो देन शिक्षकंकर भूमिका कौन रहिला ना गोटे होची सगम करवा आपण पढ़ीदेवे किसी कष्ट ना मु ठीक ठाक लेखिकी आनी देन प्रश्न पचारिबा प्रश्न केमती पचारिबा माने भल वे आम केमती प्रश्न पचारिबा नेतृत्व नेबा देन एक रोल मॉडल हेबा बा एक क्या कहते माने माने कौन कहते कहले आइडल आपण कहते कि आइडल गोटे मोर आइडल यही सार बा मुझे अधिका भल पाए तो सहीटा प्लाटो तो आपको ये लंग क्वेश्चन जदि आसो कि प्लाटो जीवनी कि शिक्षा सॉरी प्लाटो जीवनी और शिक्षा उपर कौन प्रभाव पकाओ ताले तुम यही सब लिख जहाँ प्लाटो आ शिक्षा को नहीं जहाँ आसो ना तुम यही सब जहाँ पढ़ेली प्लाटो और अरिस्टोटल जो दुईटा पढ़ेली से ही लिख से क्वेश्चन देनी जहाँ आसू देखला शिक्षण देती प्लाटो देती देन मुझे जहाँ पढ़ी से लिख आउ क्वेश्चन देख ना क्वेश्चन एक्सट्रा कौन लिखी से क्वेश्चन माने जे यूनिवर्सिटी तैयारी करछि सी आपन बोका बनेको चेष्टा करछि हाँ मु जानि मो पिला माने बोका नुहति ठीक अछि आशा करछि वीडियोटी बहुत भल लागिथबा आपन मानकु जदि भी भल लागिछि लाइक कमेंट शेयर निश्चित करदेबे रहिली नमस्कार जय जगन्नाथ।